असां सभई माण्हू सुबुह खां वठी शाम ते ॾोह कनि था ऐं वरी उन्हनि ॾोहनि मां जान छॾाइण जे लाइ सभिनी पंहिंजूं अहिड़ियूं जायूं ठाहे छॾियूं आहिनि जिते वञी गॾु थियनि था ऐं उते वरी माफ़ियूं घुरनि था, उते वञी रोइनि था, उते वञी पिटीनि था ऐं अलाह खे चवनि था असांखे माफ़ु कर। ऐं उनजे लाइ हू दलील इहो था ॾियनि त अलाह साईं गफ़ूर रहीम आहे, अलाह साईं बख़्शणहार आहे, अलाह साईं बख़्शींदो। बिल्कुलु अलाह साईं बख़्शणहार आहे, बख़्शींदो। पर जेकॾहिं तव्हां खां का ग़लती थी वई आहे अणॼाणाई में त इन जी त माफ़ी तव्हांखे मिली सघे थी। पर जेकॾहिं तव्हांखे ॿुधायो वियो हो त हीउ कमु करिणो न आहे, हीउ ॾोह आहे, उन खां पोइ बि जेकॾहिं तव्हां ॾोह कयो आहे, शौरी तौर ते जेकॾहिं तव्हां को अमल कयो आहे त उनजी सिर्फ़ु सज़ा मिली सघे थी। ऐं उन खां पोइ बि जेकॾहिं तव्हां उन मज़ा मुकमिल जान छॾाइणु चाहियो था त पोइ तव्हां तौबह करियो। तौबह जी माना इहा आहे वापसि मोटणु, रिटर्न थियो। इहो मसइलो सिर्फ़ु उन माण्हू जो न आहे जेको सरमाएदार आहे, उन माण्हू जो न आहे जेको हाकिम आहे, या उहो माण्हू जेको हिते सोसाइटीअ ते क़ाबिज़ थियो वेठो आहे। पर उहे सभु माण्हू, उन में मिसकीन माण्हू बि अची विया, उन में ग़रीब माण्हू बि अची विया हलिया, उन में जेके बि ज़िंदगी जा सभु जेके माण्हू आहिनि उन्हनि सभिनी जे लाइ इहो ख़ुदा जो जेको कानून आहे उहो सभिनी ते लागू थींदो ऐं सभिनी माण्हुनि खे ख़ुदा जे कानून ते हलणो आहे। छो त हीअ हिकिड़ी अहिड़ी हक़ीक़त आहे जेका तव्हां ईअं सम्झी वठो त बाहि आहे, उन में बाहि में जेको हथु विझंदो सो सड़ंदो, जेको बाहि में हथु न विझंदो उहो कोन सड़ंदो। हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे, हाणे माण्हुनि जी मर्ज़ी आहे त तव्हां सुठा माण्हू था थियो या ख़राबु माण्हू था थियो। वेठे जनी वटि ॾुखंदो दूरि थिए, तूं तनी सी कट ओॾा अॾे पखड़ा। वेठे जनी वटि ॾुखंदो ॾाढो थिए। हाणे हीअ ॿ असांखे हिकिड़ा रस्ता ॿुधाए थो, ॿ हिकिड़ा किरदार असांखे ॿुधाए थो त हिकिड़ा उहे माण्हू हुआ जिन वटि वेहण सां माण्हू खे मज़ो अची वञे, माण्हू खे ख़ुशी थिए। ऐं ॿिया कहिड़ा माण्हू आहिनि, वेठे जनी वटि ॾुखंदो ॾाढो थिए, सा मजलिसी मट जे हासिल हुए हज़ार जो। माना जेकॾहिं तव्हांखे केतिरो बि फ़ाइदो आहे, पर जेकॾहिं तव्हांखे उते इज़त नथी मिले, उते तव्हांखे प्यारु नथो मिले, उते तव्हांखे उहो तारीफ़ नथो मिले जेको तव्हां डिज़र्व करियो था, जेका तव्हांजी चाहत आहे, उहो माॻे ई फेरे छॾियो।